अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसो पिया दरिया न्यूज़। आऊं आहियां सुभान खोसो। नाज़रीन, कश्मीर खां वेंदे कराची ताईं सिंध जो को अहिड़ो शहर न आहे जिते बदअमनी जी बाहि जूं ख़बरूं रोज़ रिपोर्ट थींदियूं न हुजनि। को अहिड़ो ॾींहुं ख़ाली न आहे जॾहिं को वापारी धाड़ेल नथां ॻोल्हनि जो खाज न बणिजंदो हुजे। ॾींहुं ॾिठे जो धाड़ेल हाणे सरेआम माण्हुनि खां लुटमार कनि पिया ऐं CCTV फुटेज बि साम्हूं अचनि पिया। पर आख़िर इहे जेके ॾोहारी आहिनि इन्हनि खे पुलिस वकड़ में छो न पई आणे सघे? आख़िर पुलिस जो निज़ाम कमज़ोर आहे या पुलिस इन सॼे मामले ते संजीदा ई न आहे? इन सॼे मामले ते अॼु गुफ़्तगू कबी। असां सां गॾु जैकाबाद खां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि सीनियर सहाफ़ी आहिनि मुकेश रुपेदा साहब, जेके इन सॼे मामले खे सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि खे कवर बि कंदा रहनि था। अॼु उन्हनि सां इन सॼे मामले ते गुफ़्तगू कबी। मुकेश साहब, वॾी महिरबानी, तव्हां टाइम ॾिनो आहे। मुकेश साहब, मूंखे इहो ॿुधायो त शुरूआति कयूं था पाण कश्मीर खां। कश्मीर अंदरि हिकु भेरो ॿीहर वरी हिकिड़ी बदअमनी जी जेका बाहि आहे उहा भड़की पई आहे। वारदातूं थींदियूं बि रहियूं आहिनि, सुधरियल मुल्कनि में बि वारदातूं थींदियूं आहिनि, पर उते पुलिस संजीदा नज़र ईंदी आहे। पुलिस उन्हनि ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई कंदी आहे ऐं हिकिड़ो नतीजो साम्हूं ईंदो आहे। हिते असां वटि ॾोह थी वञे थो, ॾोह थियण खां पोइ सिर्फ़ु हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस करे मालिकनि खे राज़ी करण जी हद ताईं उहा प्रेस कॉन्फ्रेंस हूंदी आहे त भई हे सामान, उनजो मुतबादिल को सामान रिकवर थी वियो, उन्हनि जो वात बंदि कयो वञे थो। पर माण्हुनि खे इहो न ॿुधायो वेंदो आहे जेको ॿार बाज़ियाब थिए थो, को सामान रिकवर थिए थो, आख़िर इहे ॾोहारी केरु हुया, कंहिंखां सामान रिकवर थियो, आख़िर इहो मामिलो छा आहे? ऐं इन सां गॾु इहो ॿुधाइजो त आख़िर पुलिस संजीदा छो न आहे ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करण में? वॾी महिरबानी सुभान साहब, तव्हां पंहिंजे प्रोग्राम में दावत ॾिनी। असल वजह छा आहे जो जॾहिं खां सैलाबी सूरत हाल असां वटि सिंध समेत पूरे मुल्क में पैदा थिए, सूरत इहा जेका तव्हां क्राइम जी ॻाल्हि था कयो, सिर्फ़ु सिंध में न आहे, बलूचिस्तान में बि आहे, पंजाब में बि आहे, के बि जिथे बि मतिलबु पूरे मुल्क में तव्हां ॾिठो त डिज़ास्टर हिकिड़ो वॾो आयो जेको तारीख़ जो सभ खां वॾो डिज़ास्टर हो। उन में माण्हू लखनि जी तादाद में जेके बेरोज़गार थिया आहिनि ऐं उन बेरोज़गारीअ में खां गॾो गॾु वरी महांगाई बि वधी आहे, छो जो फसलूं असां वटि तबाह थी वियूं। त आख़िर लोग माण्हुनि वटि रोज़गार न हूंदो, फसलूं न हूंदियूं, एॾी महांगाई हूंदी त माण्हू पोइ तव्हांखे ख़बर अचे थो थींदो। उन दौरान जेका इहो क्राइम जो रेशो वधियो आहे, CCPO कराची बि ऐं इन दौरान IG सिंध बि इन ॻाल्हि जो एतिराफ़ करे चुको आहे, वज़ीर आला बि एतिराफ़ करे चुको आहे। लेकिन उहो इहो बि चवनि था त असां इन ते कंट्रोल करण जे लाइ कोशिशूं करे रहिया आहियूं। ऐं इहो ॾिठो वियो आहे कश्मीर में न आहे सिर्फ़ु क्राइम, शिकाबाद, शिकारपुर, लाड़काणो, सखर, नवाबशाह, कराची, हैदराबाद, हर जॻह ते क्राइम आहे हिन वक़्तु। ऐं पुलिस पंहिंजी तरफ़ां कोशिशूं करे रही आहे क्राइम कंट्रोल करण लाइ। CCTV फुटेज में जेके बि अचनि था क्रिमिनल्स उहे गिरफ़्तार बि थियनि था, पर असल वजह इहा आहे जेके CCTV नथा अचनि उहे बि गिरफ़्तार थियनि था, पर सज़ा ऐं जज़ा जो अमल एतिरो असां वटि जेको आहे न उहो सुस्तु आहे। तंहिंजे करे इहो क्राइम ते कंट्रोल करणु ॾुखियो आहे। ऐं इन जे लाइ तव्हां ॾिसो त केतिरा ई जेको आहे मुक़ाबला बि थिया आहिनि ऐं इन दौरान केतिरा ई ॾोहारी गिरफ़्तार ज़ख़्मी हालत में बि गिरफ़्तार थिया आहिनि, मुआ बि आहिनि ऐं पुलिस वारा बि शहीद थिया आहिनि, जितां घुटकी वाक़ियो तव्हांजे साम्हूं आहे। इन तरह पुलिस पंहिंजी तरफ़ां कोशिशूं करे रही आहे ऐं इहो क्राइम रेशो जेसिताईं बेरोज़गारी में कमी न ईंदी ऐं महांगाई में कमी न ईंदी तेसिताईं इहो क्राइम रेशो घटणु ॾाढो ॾुखियो आहे। अच्छा मुकेश साहब, तव्हांजो इहा त भई सैलाब सूरत हाल खां पोइ महांगाई बि थी आहे ऐं जेको आहे उन सां गॾु जेको आहे सैलाब में माण्हू मुतासिर थिया आहिनि त बुक सबबु इहो सॼो थिए थो। ठीकु आहे, हिकु तरफ़ हुकूमत दावाऊं करे थी त भई असां माण्हुनि खे जेको आहे त घर बि ठाहे ॾियूं पिया, माण्हुनि खे राशन बि ॾिनो आहे, सॼो कुझु ॾिनो आहे, पर इहो जवाबु ॾेई करे पुलिस या इंतिज़ामिया या सरकार उहो ख़ामोश थी करे चंद जेके हिकिड़ा बुखिया टाइप जा माण्हू हुजनि जेके हथियार खणनि ऐं पोइ जॾहिं खणी वञनि जो लुटमार त कनि था उहे माण्हू, पर गॾो गॾु ॿियनि माण्हुनि जी ज़िंदगी ॿिए खे ख़तरे में। हाणे कश्मीर में जेको वाक़ियो थियो 85 सालनि जो पीर सना जंहिंखे उन्हनि पेरनि में गोलियूं हयूं आहिनि। त हाणे अहिड़ी जेका सूरत हाल आहे, आख़िर माण्हुनि खे पोइ इहो चई करे माना आजो हुकूमत आजी थी वेंदी त भई हाणे बुख जी सूरत हाल आहे, ॿोॾ जी सूरत हाल, तंहिंजे करे बदअमनी वधी वई आहे बसि। सुभान साहब, ईअं न आहे। असल में छा आहे जो तव्हां ॾिसी सघो था, सिर्फ़ु इहो मां तव्हांखे पहिरियों ई अर्ज़ु कयुमि त सैलाबी सूरत हाल खां पोइ पूरे पाकिस्तान में हिकिड़ी क्राइम जी लहर हली रही आहे, सिंध में बि हले थी, जंहिंमें जेका कश्मीर पूरी कराची ताईं हले थी ऐं इनखे कंट्रोल करण में थोरो वक़्तु लॻंदो। छो जो तव्हां ॾिठो पहिरियों बि जेको आहे त इहो जॾहिं 2012 जी सूरत हाल हुई, 10 जी सूरत हाल हुई, त इहा ई क्राइम रेशो रहियो आहे, तव्हांजे साम्हूं रिकॉर्ड पियो आहे। पर इन में थोरो हाणे सिंध हुकूमत जी तव्हां ॿुधायूं तव्हांखे त कोशिशूं करे रही आहे ऐं पुलिस बि पंहिंजी तरफ़ां कोशिशूं करे रही आहे। इन दौरान इन जा पुलिस वारा शहीद बि थिया आहिनि इन अमन उमान खे कंट्रोल करण में। ज़ाहिरी ॻाल्हि आहे कुझु वक़्तु लॻंदो ऐं आवाम खे बि रिज़ल्ट मिलंदो। ऐं जेसिताईं मां तव्हांखे पहिरियों अर्ज़ु कयुमि, जेसिताईं महांगाई ते ऐं बेरोज़गारी ते हुकूमत कंट्रोल न कंदी तेसिताईं क्राइम ते कंट्रोल करण बि ॾाढो ॾुखियो थींदो। ॾिसो
साईं पुलिस वारा शहीद थियनि था, हिन में को शक न आहे त जेकी क़ुर्बानी आहे उहा ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हे जो घुटकी वारो सान्यो आहे इंतहाई अफ़सोसनाक बि आहे। पर उनखां पोइ बि तव्हां ॾिठो CM उते पहुतो, CM हिकिड़ो ऐलान कयो आहे त भई उन ख़िलाफ़ु ऑपरेशन थींदो। उनखां पोइ बि वरी धाड़ेलनि हिकिड़ी कार्रवाई कई आहे, पर पुलिस हिन वक़्त ताईं माना जेके चइजे त कामयाबु थींदे नज़र न पई अचे घोटकी में। माना धाड़ेल अॼु बि फ़ख़्री अंदाज़ में वीडियो ठाहिनि था, वीडियो अपलोड कनि था, न्यापा ॾियनि था। हाणे त हालत इहा आहे त कल्ह हिकिड़ो जेको आहे धाड़ेल आहे उन चयो आहे त असांखे जेको आहे त बंगिश जेको SSP आहे उहो खपे। हाणे माना इहे कहिड़ो मुतालबा आहिनि आख़िर? माना ॾिसो CM जो ऐलान काॾे वियो, पुलिस जी पुलिसिंग काॾे वई, ऐं बजाए जो उन्हनि जेको शहीदनि जेको प्लान थिए, अञा धाड़ेलनि उबता धमकियूं बि ॾियनि था, उबतो जेको आहे त कार्रवायूं बि कनि था। आख़िर हिननि जो जेको मन एॾो वधियलु छो आहे? ॾिसो जेको धाड़ेल ॻाल्हियूं करनि था ऐं गुमराह पुलिस खे करण जी कोशिशि करनि था, पर पुलिस असांजी एक्टिव आहे, असांजी अलर्ट पुलिस आहे। ऐं बंगिश SSP जो मुतालबो करणु इहो पुलिस में पाण में गुमराह करण जी कोशिशि आहे हिकिड़ी। ऐं मां तव्हांखे ॿुधायां त धाड़ेल इहे हमेशह ईअं ई रहंदा आहिनि, जॾहिं हिननि जा मुक़ाबला थींदा आहिनि, हिननि जूं लाशूं जेके ॾिसो था 4-4 ॾींहं जा वारिस खान बि न ईंदा आहिनि, त इहो हिननि जो हलंदो रहंदो आहे। ॾिखो न आहे जॾहिं को मतिलबु हलियो आहे सिस्टम, इहे धाड़ेल जेके आहिनि गुमराह करण जे लाइ पुलिस खे जीअं असांजे ख़िलाफ़ु कार्रवाई न थिए, पर मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पुलिस पंहिंजी तरफ़ां कार्रवाई करे रही आहे। ऑपरेशन जूं तयारियूं हलनि थियूं। मां पाण ॾिठो आहे कश्मीर में, शिकारपुर में SSPs ऐं DIGs खे, सखर जे DIG जावेद जसकानी, जेका कश्मीर जे लाड़काणे जे DIG मदन नवाज़ शेख, उहो SSPनि सां गॾिजी करे कचे जा दौरा करे रहिया हुआ, कचा सील करे रहिया आहिनि। पर हीउ जेको ऑपरेशन थींदो, इहो ऑपरेशन ईअं न हूंदो बसि पुलिस लहंदी ऐं साम्हूं मुक़ाबिलो थींदो, कोई जंग जो मैदान आहे, ईअं न थींदो। हे हलंदो टारगेटेड ऑपरेशन, ऐं इन टारगेटेड ऑपरेशन में ई पुलिस खे कामयाबी मिलंदियूं। ऐं तव्हां ॾिठो आहे माज़ी में बि तनवीर तुनिया जॾहिं शिकारपुर में आयो, ओॾी महिल सूरत हाल इहा हुई जो हुननि बख़्तरबंद गाॾी ते धाड़ेलनि जेको हमिलो करे पुलिस वारा शहीद कया। उनखां पोइ तनवीर तुनिया आयो, उते हुन अचण सां पंहिंजी स्ट्रेटेजी सां, पंहिंजी हिकमत अमली सां जेको आहे टारगेटेड ऑपरेशन करे उन्हनि धाड़ेलनि खे जेको आहे किफ़र किरदार ताईं पहुचायो। ऐं उनखां पोइ जेको आहे त शिकारपुर में कुझु अमन अमान थियो। हिन वक़्तु बि शिकारपुर में जेका सिंध में ॾिठो न त सिंध जे ॿियनि इलाइक़नि खां जैकाबाद, शिकारपुर में, कश्मीर में उहो सूरत हाल बहितर आहे। छो जो तव्हां ॿियनि इलाइक़नि में ॾिसो त अख़बारूं पढ़ो, TV चैनल्स ॾिसो, उन्हनि में स्ट्रीट क्राइम ऐं जेके आहिनि वारदातूं वधीक आहिनि। पर मां ईअं न चवंदुमि त असां वटि जेको आहे त उहो अमन आहे बिल्कुलु, पर असां वटि क्राइम ॿियनि जे इलाइक़नि खां, असांजे लाड़काना डिवीज़न ॿियनि सिंध जे ऐं बलूचिस्तान पंजाब जे इलाइक़नि खां बहितर आहे। पर मां ईअं वरी बि चवंदुमि त पुलिस जेको आहे चुप करे न वेठी आहे, पुलिस कोशिशूं करे थी। ऐं जल्द जेको आहे त इहे जेके डाकू पुलिस वारनि खे गुमराह करनि था ऐं धमकियूं ॾियनि था, तव्हां ॾिसंदो उन्हनि जो अंजाम बि। बसि ॿ सवाल गॾु तव्हां सां कयां थो, जो प्रोग्राम खे वरी जेको आहे इख़्तिताम तरफ़ वठी था हलूं। मूंखे तव्हां इहो ॿुधायो, हिकु त इहो हथियार जेको कचे में पहुचे थो, इहो केरु थो पहुचाए? ऐं CM बि लास्ट टाइम जॾहिं हाणे आयो घोटकी साने मल चई त इहो जेको कमु कनि था उन्हनि सां हाणे रिआयत न थींदी, ऐं उहे हाणे जेका ढकियल छुपियल न रहंदा। हिकु इहो। ॿियो मूंखे इहो ॿुधायो त भई आख़िर जीअं मां पहिरियों चयो त दुनिया जे सुधरियल मुल्कनि में बि ॾोह थींदो आहे। ॾोह थियण खां पोइ भला आख़िर पुलिस इहो छो नथी ॿुधाए असांखे त भई हेॾो फलाणे ॾोहारी वटि हुयो ॿारु? हाणे मिसाल तो मां मिसाल तौरु ॾेई सघां थो, गुड्डू मां ॿारु बाज़ियाब थियो। इन खां पहिरियों मां तव्हांखे ज़िक्र कयो त कश्मीर मां दीवाननि जी मिल तां फुर्ती अमजद शेख साहब SSP हो, पर इहो छो न ॿुधाईंदा आहिनि इहे धाड़ेल केरु हुया, कंहिंखां इहो सामान रिकवर थियो आहे? ज़ाहिर फ़रिश्तनि त वापसि सामान हेठि न उछलाईंदा आहिनि, या ॿार को फ़रिश्ता त खणी न विया त हिननि फ़रिश्तनि खां माण्हू बाज़ियाब करायो। आख़िर पुलिस इहो क्लियर छो न कंदी आहे? ॿ सवाल, हिकु हथियार केरु थो पहुचाए, ॿियो पुलिस आख़िर इहो क्लियर छो न कंदी आहे? सुभान साहिब जी त तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त हीअ सभु खे ख़बर आहे त हथियार केरु पहुचाए। पुलिस जे ऑफिसर, आला ऑफिसरनि ताईं, वज़ीर आला ताईं ख़बर आहे। पुलिस में जेके कारियूं रिढियूं वेठियूं आहिनि उहे जेके इहे किरदारु अदा करे रहियूं आहिनि, पंहिंजी पुलिस जे ख़िलाफ़ु कमु करे रहियूं आहिनि, उन कारियुनि रिढनि खे साम्हूं आणणो पवंदो पुलिस जे ऑफिसरनि खे, उन्हनि खे सज़ाऊं ॾियणियूं पवंदियूं, उन्हनि खे पंहिंजे अंजाम ताईं पहुचाइणो पवंदो, तॾहिं वञी उन्हनि धाड़ेलनि ताईं इहो असलो आहे या ॿियो किस जेके सहूलियतूं उन्हनि खे फ़राहम कयूं वञनि थियूं उहे बंदि थींदियूं। उहे बंदि थींदियूं त पुलिस जेको टारगेटेड ऑपरेशन करणु वञे थी, उन टारगेटेड ऑपरेशन बि उनखे रिज़ल्ट मिलंदो। ऐं ॿी ॻाल्हि जेका तव्हां ॿुधाई त पुलिस आख़िर माण्हू धाड़ेलनि खे या उन सहूलियतकारनि खे ज़ाहिर छो न कंदी आहे? ज़ाहिरी ॻाल्हि ॾिसो, पुलिस ऐं साफ़ ई अगरि पंहिंजा सोर्सिस ज़ाहिर कंदी त पोइ कमु कीअं करे सघंदो? साफ़ ई जो बि कमु इहो आहे, अगरि का ख़बर हूंदी आहे त उनखे उनजे सोर्स खे ज़ाहिर न कबो आहे। अहिड़ी तरीक़े सां पुलिस वटि बि अहिड़ी सोर्सिस आहिनि जेके ज़ाहिर न करणियूं पवंदियूं आहिनि। हर शइ आवाम खे ॿुधाइण जी ज़रूरत न पेश न ईंदी आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हाणे पुलिस खे बि पुलिसिंग करणी आहे त उन करे उनखे ॻाल्हियूं जेके आहिनि ज़ाहिर न करणियूं पवंदियूं आहिनि। मां चवंदुमि त इहा जेका पुलिस जी सुठी हिकमत अमली आहे, इहा शुरू खां इहा ई कामयाबु रही आहे, असां वटि हलंदी बि आहे, छो जो असां वटि जागीरदार आहे, वॾेरो निज़ाम आहे, ऐं उनखे बहितर करण में इहो जेको सिस्टम आहे पुलिस खे आणणो
ॿुधाइणो पवंदो ऐं हिकमत मिली वधीक सुठी करण जे लाइ कमु करणो पवंदो। न माना छा मतिलबु आहे माना जेको पुलिस माना इहो न ॿुधाईंदी जेको आहे धाड़ियल केरु हुया इहो ॿुधाइण में छा आहे? चलो इहो न ॿुधाइनि भला असांजी कार्रवाई थींदी नज़र त अचे। मां तव्हांखे ॿुधायां हिकिड़ी ॻाल्हि जी, मां तव्हांखे अर्ज़ु कयमि त इहो कॾहिं बि न ॿुधाइनि जी, साफ़ ई पंहिंजो सोर्स न इहो न ॿुधाइनि भला इहो ऑफिशियल का कार्रवाई त कनि हुनजे ख़िलाफ़। ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, कार्रवाई उन्हनि खे जेको करिणो हूंदो आहे उहो पंहिंजे हिसाब सां कंदा आहिनि। हाणे ज़रूरी न आहे उहे कार्रवाई जेको तव्हांखे ॿुधाए रिकॉर्ड ते चढ़े FIR थिए को माण्हू थिए भला को फुल फ्राई थिए को हाफ फ्राई थिए कुझु ज़ाहिर त थिए न। फुल जॾहिं वरी ॾिसो न के किथे किथे ईअं बि थींदो आहे। हाणे मिसाल आहे को ॿार हिननि या को मगवी बाज़ियाब करायो कंहिं हिकमत अमली तहत वरी 6 महीने खां पोइ 2 महीननि खां पोइ को मुक़ाबिलो थियो त उहा पुलिस उनखे ज़ाहिर कंदी हे उहो ई आहे जेको हुन में मगवी किडनैपिंग में शामिल हुयो। जेसिताईं उहो पाण ज़ाहिर जेसिताईं को मतिलबु मुक़ाबिलो न थिए तेसिताईं को गिरफ़्तारी न थिए तेसिताईं उहो पाण के ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि जेके हिननि खे पुलिस खे रखणियूं पवंदियूं आहिनि। तंहिं करे इहो असां नथा चई सघूं त पुलिस अवाम हर शइ अवाम जे अॻियां हाणे जेको अवाम खे ॿुधाए ऐं FIR करे फुल फ्राई करे हाफ फ्राई करे के पंहिंजूं पुलिस जूं मजबूरियूं आहिनि जंहिंजे तहत जेको करिणो पवंदो आहे। वॾी वॾी महिरबानी मुकेश रुपेता साहिबु तव्हां टाइम ॾिनो। जी नाज़रीन तव्हां सीनियर सहाफ़ी मुकेश रुपेता साहिब जी गुफ़्तगू ॿुधी आहे पर हाणे सिर्फ़ु इहो चवणु त भई बदअमनी जी जेका बाहि आहे उहा गुरबत महांगाई ऐं जेका सैलाब जी सूरत हाल सबबु जेका पैदा थी आहे ऐं उहो चई करे हुकूमत सरकार ऐं पुलिस ख़ामोश थी जेको आहे त लखें किरोड़े जेके माण्हू आहिनि उन्हनि खे चंद ॾोहारनि जे रहमो करम ते छॾे इहो बिल्कुलु मुनासिबु न हूंदो। इन लाइ ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध हुकूमत खे पुलिस खे ऐं ॿियनि इदारनि खे जेको आहे त मुतहरिक थियणु घुरिजे ऐं जेके शहरी आहिनि जेके आम वापारी आहिनि आम जेके माण्हू सफ़र कनि था रस्तनि रोडनि ते सफ़र कनि था उन्हनि खे महफ़ूज़ बणाइण जे लाइ पुलिस खे पंहिंजी हिकमत अमली खे वधाइणो पवंदो ऐं ख़ासि तौर ते जेके ॾोहारी इन्हनि सॼे मामलात में मुलविस आहिनि उन्हनि खे इबरतनाक सज़ाऊं ॾियनि त जीअं जेके माण्हू आहिनि जिसनि जो जेको अवाम आहे उहो घटि में घटि सुख जो साह खणी सघे। अॼु इन प्रोग्राम ॾींदा सुभाणे वरी कंहिं ॿिए इशू कंहिं ॿिए मामले ते मुलाक़ात थींदी। अल्लाह भाई।